भैरवरक्षाकवचम्। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। पूर्वस्यामसिताङ्गो मां दिशि रक्षतु सर्वदा। आग्नेयाञ्चरुरुः पातु दक्षिणे चण्डभैरवः। नैऋत्याङ्क्रोधनः पातु उन्मत्तः पातु पश्चिमे। वायव्यां मां कपाली च नित्यं पायात् सुरेश्वरः। भीषणो भैरवः पातु उत्तरस्यान्तु सर्वदा। संहार भैरवः पायादीशान्याञ्च महेश्वरः। ऊर्ध्वं पातु विधाता च पाताले नन्दको विभुः। सद्यो जातस्तु मां पायात् सर्वतो देवसेवितः। रामदेवो वनान्ते च वने घोरस्तथावतु। जले तत्पुरुषः पातु स्थले ईशान एव च। डाकिनीपुत्रकः पातु पुत्रान् मे सर्वतः प्रभुः। हाकिनीपुत्रकः पातु दारास्तु लाकिनीसुतः। पातु शाकिनिकापुत्रः सैन्यं वै कालभैरवः। मालिनीपुत्रकः पातु पशूनश्वान् गजांस्तथा। महाकालोऽवतु क्षेत्रं श्रियं मे सर्वतो गिरा। वाद्यं वाद्यप्रियः पातु भैरवो नित्यसम्पदा। इति श्री भैरवकवचं समाप्तम्।